बिलासपुर लोकसभा सीट में भी आज सुबह से ही मतगणना के कार्य निर्धारित समय म शुरू हो गे रिहिस हे। एकर अंतर्गत मुंगेली जिला मुख्यालय में बिलासपुर लोकसभा के दो विधानसभा मुंगेली और लोरमी के मतगणना के कार्य शुरू करे गिस। बिलासपुर लोकसभा सीट के मतगणना बर भी 14-14 टेबल लगाए गे रिहिस हे, जहां 17 से 24 राउंड में मतगणना के कार्य संपन्न कराए गिस। मुंगेली विधानसभा क्षेत्र में 20 राउंड में गिनती होइस, जबकि लोरमी विधानसभा क्षेत्र में 19 राउंड में गिनती के कार्य पूरा होइस हे। यहाँ मतगणना स्थल में तीन श्रेणी में सुरक्षा के व्यवस्था भी करे गे रिहिस हे। यहाँ भाजपा कांग्रेस ला मिलाकर के कुल 37 प्रत्याशी मन अपन किस्मत आजमावत रहिन हे। बता देन कि 2009 के चुनाव में यहाँ से भाजपा के स्वर्गीय दिलीप सिंह जूदेव विजेता होए रहिन। वह कांग्रेस के प्रत्याशी रेणु जोगी ला हराए रहिन। उहें 2014 के चुनाव में यहाँ लखनलाल साहू विजेता रहिन हे, जौन कि भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार रहिन। वहीं 2019 में यहाँ से भाजपा के अरुण साव ह सांसद के चुनाव जीते रहिन। ये दारी एक घाव फेर भिलाई से देवेंद्र यादव कांग्रेस के प्रत्याशी रहिन। उहें भाजपा से भी एक बड़े उम्मीदवार ल यहाँ चुनाव मैदान में उतारे गे रहिस हे। अंतिम प्रत्याशी में भाजपा ल यहाँ जीत हासिल होए के लक्षण और उतार चढ़ाव के स्थिति देखे बर मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।